अगर आप भी चाहते हैं यमुना म्यूजिक के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही साथ बेल आइकन को दबाना ना भूलें ताकि सभी वीडियो आप तक पहुंचे। धन्यवाद। माँ वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। कितना हमारी एकरा टंगरी पर मुंगरी मिलल बिया माऊगी छुछो नहरी। कितना हमारी एकरा टंगरी पर मुंगरी मिलल बिया माऊगी छुछो नहरी। माँ वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। कबहू न करे घर के काम धाम हो, दिन भर पलंग पर करे ले आराम हो। कबहू न करे घर के काम धाम हो, दिन भर पलंग पर करे ले आराम हो। घर के चूल्हा चौका बर्तन माजी हम ही मिलल बिया माऊगी छुछो नहरी। कितना हमारी एकरा टंगरी पर मुंगरी मिलल बिया माऊगी छुछो नहरी। मिलल बिया माऊगी छुछो नहरी। माँ वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। कबहू न ठीक से दिखाना बनावे, कहिला तो कहेला कि कुछ न आवे। कबहू न ठीक से दिखाना बनावे, कहिला तो कहेला कि कुछ न आवे। घर में पड़ल बाटे सब जी है कुनरी मिलल बिया माऊगी छुछो नहरी। कितना हमारी एकरा टंगरी पर मुंगरी मिलल बिया माऊगी छुछो नहरी। माँ वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। राइटर राकेश के कैलस बदनाम हो, नीतीश के संगे ई बनावेले पलान हो। राइटर राकेश के कैलस बदनाम हो, नीतीश के संगे ई बनावेले पलान हो। बाबू कहतिया हिया ई तो सुनरी मिलल बिया माऊगी छुछो नहरी। कितना हमारी एकरा टंगरी पर मुंगरी मिलल बिया माऊगी छुछो नहरी। सुधर जो न तो बहुत लागी।